ना बड़ा ज्यादा होत हे। रुक, तोला बतात हूँ। ते मोला मारे? हाँ, मारे, त का करबे? हाँ। मान जाना, मैं कहाँ से आईफोन दिलाए सकूँ, 1.5 लाख के फोन ला, मान जा, मैं तोर पाँव परत हूँ। मोर पूरा घर भाड़ा बेच डालूँ, तभो मैं तोला आईफोन 14 दिला नहीं सकूँ, मान जा। मैं आईफोन 14 बिना नहीं मानव, ते मोला आईफोन 14 देबे, ओकर बाद ही ते मोर से मिलबे। कहाँ जात हस रे मंगलू? अतका जल्दी जल्दी अउ टेंशन में घलो दिखत हस। का बताओं तोला चीकू भाई। बता तो, का होगे, का बात की परेशान हस, कहाँ जतका जल्दी में जात हस? अरे मोर गर्लफ्रेंड मोला मिले बर बुलाए हे चीकू भाई, वहीं जात हूँ। त बढ़िया बात तो हे मंगलू भाई, गर्लफ्रेंड ले मिले जात हस, त एमे का टेंशन लेके बात हे? उसने बात नहीं होय चीकू भाई, मैं का दुख ला बताओं तोला, मोर गर्लफ्रेंड के बारे में मैं परेशान हूँ ओकर देखे। परेशान? कैसे परेशान हस, बता तो। एला नहीं करबे, ओला नहीं करबे, एला नहीं खाबे, ओला नहीं पीबे, एला नहीं गोठियाबे, ओला नहीं गोठियाबे, ओकर से नहीं मिले, का दुख ला बताओं तोला भाई मैं। त ते अपन गर्लफ्रेंड ला डराथस का बा? अरे मोला मार डारथे, कैसे करहूँ, ओकर बात नहीं मानहूँ त। तहूँ अब्बड़ डरपोकना हस यार मंगलू भाई। मोला देख, अपन गर्लफ्रेंड मैं हर उंगली में नचाथों, समझ गे? एक कही गुड़काथों त छुलुक ले मुद डारथे। मोर आगू में तो हा आँखी ल उठा के बात कर नहीं सके, समझ गे? ये तहूँ दबा के राखा कर अपन गर्लफ्रेंड ला, डराथस का बा ते हा? नहीं, नहीं भाई, मैं तोर बात में नहीं आऊँ, मैं हमसे नहीं करूँ। मार डारही हो मोला उसने करिहो त। ले भाई, मैं जात हूँ नीचे में, फेर ऐसे बस सुनाही हो मोला, अतका लेट काबर करे करके। सांझ के तोर से मिलत हूँ ले, हाँ? हाँ, हाँ, ले जा, साले, गर्लफ्रेंड के गुलाम। ए साले हबगा डरपोकना अपन गर्लफ्रेंड ला डराथे। वैसे सही करथे, महू डरात हूँ, ओला तइसे फेंक देत रहे। चल महू चलथों, मोरो गर्लफ्रेंड बलाए हे, लेट हो जाए, फेर मोला तो अबका मार डारही कुटकुट्टा करके ओहा। कैसे टुरा, अतका लेट कैसे करे? तोर इंतजार करत करत खड़े खड़े मोर गोड़ ह तिपिरा गे ने। हे भगवान, का कहूँ एला, बचा ले मोला। हे कुछ नहीं, एक झन दोस्त मिल गे रहिस, ओही ले गोठियात रहेंव, तो लेट हो गे। जब तोला कहे रहेंव अतका टाइम में पहुंच जाबे, त अपन दोस्त सन गोठियात रहे, कुकुर कहीं के खसुआ। गुटखा, गुटखा के सेंट आए हे, गुटखा खाए हस का? हाँ, बता तोर दांत ला। नहीं, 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 मैं नहीं खाए गुटखा, ते जानत हस मैं गुटखा नहीं खाऊं, कैसे पूछत हस ते मोला? मौका में तोर दोस्त सन खाए होबे त, अब सेंट भी आथे गुटखा के, बता तोर दांत ला। नहीं खाए के कहे ना, मैं नहीं खाए के। बता के ना तोर दांत ला। ले दे के दे। ओ काय लाल लाल दिखत हे, मन घलो पियस कस लागत हे। ये ज्यादा होत हे ना तोर, ये मतलब कि मोर पर इल्जाम लगात हस ते। हाँ, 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 बड़ा ज्यादा होत हे। रुक, तोला बतात हूँ। ते मोला मारे? हाँ, मारे, त का करबे? हाँ, मैं भाई के जात हूँ। जा, भड़वा कहीं के, अब दारू गुटखा खाबे, जा, मर। बने होइस भड़वा भागत हे, कुटकुट्टा करके मारत हे, दारू गुटखा खा के आए मोरे करा। चल दे, मैं हो जात हूँ अब घर। चल तो अब चीकू करा जात हूँ, ओकरे करा कछु सलाह लेहूँ, इसने इसने इसका के बता, हाँ। कैसे कोलिहा, तोला टाइम याद नहीं रहिस का रे? तोला यहाँ खड़े खड़े देखत देखत मोर गोड़ हाथ सब देह के पाए पिरात हेबे, कुकुर कहीं के, कहाँ मर गे रहे? हो गे ना जानू, थोकुन इंतजार कर लेत का हो गे। थोरकुन, थोरकुन कथस ते हम, मैं तोर इंतजार यहाँ 30 सेकंड हो करा, 30 सेकंड। अरे 30 सेकंड, 30 सेकंड होथे का क्या? उतकी इंतजार कर, उतकी में ते नरिया मर मोला गारी देथस। वाह रे कस वाह कुकुर, 30 सेकंड कतक हो देखत हस, आधा मिनट होथे, आधा मिनट, समझ गे। हाँ ले, मोला माफ कर दे ले। अच्छा, उसने कैसे माफ कर दिया तोला? तो कैसे माफ करबे मोला? बता, का करे बर लागी, बता। ले, गाना गात हूँ, ले तोर बर। मोर नाव के गोदना गोदा ले बही हाथ मा, झन छूटे कभू ओ, झन छूटे कभू ओ, तोर हाथ ले मोर हाथ हा। हाँ, गाना तो बने लागिस तोर। चल, दू चार ठो गाना सुना, ओकर बाद सोचों तोला माफ करना है कि नहीं करना है ते। तोर तिरछी नजर ह दिल के पार होगे वो, तोर मया मोर जीव के आधार होगे ना। तोर मया के भरोसा जिनगानी गोरियो, दुनो मया के लिखबो कहानी गोरियो। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मस्त लागिस मोला। लगत हे कि ठो मस्त मस्त गाना सुनाबे, तोला माफ कर देहूँ मैं। ओ का गाना गाऊँ, कछु याद नहीं आते। बिंदिया तोर निंदिया लेगे, दिल लेगे होंठ के लाली, चैन चुराए गो तोरे मीठ बात हा, गजरा खोपा वाली, ओ मोर गजरा खोपा वाली। भाई, हो गया, अब तोर गाना वाना रहन दे। का होगे, का होगे, बने लागिस का तोला, बता, दूसरा गाना गाऊँ का? ये गाना वाना मोर गुस्सा शांत नहीं हो, एक ठो चीज मांगे हूँ, देबे न तो मोर गुस्सा तुरंत शांत हो जाही। हाँ, हाँ, बता, का चाहिए तोला? सुनती सुनती में आए अभी आईफोन 14 है, मोला आईफोन 14 दिला देता, उतने शांत हो जाहाँ मैं। पागल हो गए का ते? हैं? कहाँ 1.5 लाख के रुपए फोन में तोर कहाँ दिला सकूँ मैं? गरीब आदमी मैं। आ तो भई, मैं नहीं मानों ने। मान जा ना, मैं कहाँ तो आईफोन दिलाय सकूँ, 1.5 लाख के फोन, मान जा, मैं तो पाँव परत हूँ। मोर पूरा घर भाड़ा बेच डारहूँ, तोर मैं तोला आईफोन 14 दिला नहीं सकूँ, मान जा। मैं आईफोन 14 बिना नहीं मानों, अब ते मोला आईफोन 14 देबे, ओकर बाद ही ते मोर से मिलबे, वरना ते मोर से मत मिलबे। ठीक है, मैं जात हूँ, अब आईफोन 14 लेके आबे, ओकर बाद ही मोर से मिलबे। ते का करत रहे चीकू भाई? ओ, ते कतका टाइम के आ गे? जब ते टूरी के पाँव परन कर रहे, ततकी टाइम तो आए हूँ मैं हा। ओ, मैं ओकर पाँव परन? मैं पाँव नी परों, ओकर पायजल है ना, निकल गे, ओला लगा दे, समझ गे? मैं ओकर आदमी पाँव परे हूँ? अब ज्यादा झूठ मत बोल चीकू भाई, मैं साफ साफ देखे हूँ ते ओकर पाँव परत रहे। अब भाई, रे जान रे, कस लागत हे। कैसे करबे, कभू कभू लागथे यार मनाए बर। ओतकी टाइम तो बड़ फुटांगी मारत रहे, ऐसे वैसे, मैं न जाता तो मुद्दा चुलू ले कहत रहे। कैसे करबे यार, ऐसे सब चीज दुनिया थोड़ा बदलथे, फुटांगी मारे बर लागथे। चल, अब का करबो, दोनों झन के उही कहानी है, गर्लफ्रेंड मन के चोचला है। चल, अब घर जाबो, का करबो, हो गे। हाँ, चल, जो होई, कल देखा जाए।